असल नाज़रीन प्रोग्राम मंज़र पस मंज़र में ऐं हितां जो मेज़बान फ़हं बबर नाज़रीन जेको प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं मुल्क जी ताज़ी सियासी सूरत हाल जे हवाले सां मुल्क में चूंडनि जो माहौल तमामु घणो सरगर्मु थी वियो आहे ज़ारा प्रोसेस हले पियो हिन वक़्तु स्क्रूटनी वारो अमल जारी आहे मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां पंहिंजे उमेदवारनि जा फॉर्म सबमिट कराया विया आहिनि मुख़्तलिफ़ हंधनि ते मुश्किलातूं बि दरपेश आहियूं आहिनि मुख़्तलिफ़ जेके धुरियूं आहिनि उन्हनि खे ऐं जॾहिं त इलेक्शन वर्क बि जेको आहे कंहिं ताईं शुरू थी वियो आहे मुख़्तलिफ़ जेके सियासी जमायतूं आहिनि ख़ासि तौर ते नून लीग जी ॻाल्हि कयूं पी टी आई जी ॻाल्हि कयूं या वरी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी ॻाल्हि कयूं त उन्हनि पंहिंजूं सरगर्मियूं तेज़ करे छॾियूं आहिनि छो जो हिकिड़े पासे इलेक्शन जो प्रोसेस शुरू थी वियो आहे त ॿिए पासे जेके रहियल फ़ातह खां फ़ातहियूं हूंदियूं आहिनि उहे बि जेको आहे सियासतदाननि शुरू करे छॾियूं आहिनि उहे बि जेको मुख़्तलिफ़ ॻोठनि ऐं जेको इलाइक़नि में पहुची पुरानी जातायन उ क्या तो ये जो जरा इलेक्शन जैसी है तो मुख्तलिफ़ किस्म जहां ट्रैक्टिस सियासतदान यूज़ क्या मुख्तिफ़ुम जो पार्टी जो मुख्ति पार्ट किस्म जब हरबा इस्तेमाल कहाना अजा तई जोण अड़े किस्म की का जलसा जुलूस वी अजा तीन सूरत या रैलियोंारी को थी है। पर नं ना कॉर्नर्स नं नी एक्टिविटीजन उ बे पास अगर नजर व पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जी इलेक्शन मुहिम त पाकिस्तान पीपल्स पार्टी के अपोजिशन में नून लीग एम क्यू एम जीडीए साको है इतहाद कर पाकिस्तान पीपल्स पार्टी के टफ टाइम दिय सिंध अंदर भी जो नून लीग मुख्तलिफ़ हंधन जो उमेदवार बिहारे रहे इन सॼी सुरताल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त ईंदड़ इलेक्शन में जेको आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी खे के केतिरो टफ टाइम मिली सघे थो ऐं ख़ासि तौर ते जेके ॿियूं सियासी जमायतूं आहिनि पीटीआई जी ॻाल्हि कंदासीं उन्हनि जो मुस्तक़बिल कीअं बि छो जो काफ़ी हंधनि ते पीटीआई खे बि मुश्किलात जो सामनो आहे ऐं गॾो नून लीग जा जेको इतिहादु

पर उन में ग्रुप का नां को नवां ना कोन्हनि मिसाल जेकॾहिं जी डी ए असीं ॾिसूं त जीडीए ते ई जी इलेक्शनूं विढ़ी चुकी आहे पंहिंजे प्लेटफॉर्म तां जे ऐं जेकॾहिं एम क्यू एम खे ॾिसूं एम क्यू एम अठासीअ खां मुसलसल इलेक्शनूं विढ़े पई ऐं उन सां मुस्लिम लीग नून पहिरियों दफ़ो ईअं थो लॻे त सीरियस अंदाज़ में सिंध में पंहिंजा उमीदवार पई नामिनेट कए प्रॉब्लम किथे प्रॉब्लम आहे कराची में कराचीअ में एम क्यू एम जेका आहे पंहिंजी सीटुनि ते को बि कंप्रोमाइज़ करण लाइ तयारु न आहे ठीकु आहे ऐं नून उन्हनि सां जेको करे पई पेक मिसाल के अहिड़ा हलका आहिनि जंहिंमें जे जेका पंजाब जा या पंहिंजो इबटाबाद इन साइड जा जेका सेटलर रहनि था उते नून लीग जो वोट थी सघे थो ऐं एम क्यू में उहे अहिड़ा अहिड़नि हल्कनि में पंहिंजा गॾियल या मुश्तरका उमेदवार बिहारे सघनि था से बाक़ी जेका सिंध में हाणे चारि क़ौम परस्तनि बि पंहिंजा फार्म भराया आहिनि डॉक्टर कादर मुक्सी जेको आहे सो फार्म भरायो हुए पंहिंजो टंडो मोहम्मद खान मां ऐं शाकरिम वारे हलके मां ऐं जलाल शाह मां

सक्खर शिकारपुर नवाब शाह काल हैदराबाद तो काल भी हैदराबाद में तकलीफ में मौजूद तो मुख्य वसिप का वी हैदराबाद ते भीशन माहौल तो नजर सही आ, आम माओ सा भी, जी मकसदा अप्रोच करे, भी ना है। हाँ यो जो मकसद अप्रोच कर पॉलिटिशियन उ नजर न आई है, तो है, है यो वैक्यूम है पॉलिटिशनो फर वारी पोज़ीशन आहे पॉलिटिशियन छो त सिंध में जीअं पंद्रहं सालनि खां इक़्तदार में रही आहे पब्लिक वटि वेंदासीं त उन्हनि डिलीवर त कयो ई कोन्हे कश्मोर खां वठी कराची ताईं जण गटरनि जा नाला रोडनि में तव्हांखे नज़र ईंदा हाणे अचूं था इन पासे उस्तादु बलोच साहिब सही ॻाल्हि थो करे त नेशनलिस्ट डुरियूं पहिरियों भेरो इन थियूं आहिनि सीरियस नमूने सां त उनजो वोट बैंक केतिरो आहे इन ते बि मक़सदु आहे त पाण खे गौर कयूं था त रिज़ल्ट असांखे के बसबत नथा नज़र अचनि बाक़ी असांजो वॾेरो जेको आहे उहो इक़्तदार जी ख़्वाहिश पुठियां मूंखे जेका बाबा ऐं शिकारपुर ऐं सखर जी कॉन्स्टिट्यूंसी आहे उते दोस्तनि सां जेकी ॻाल्हि ॿोल थी त जे यू आई में अहिड़ा माण्हू विया आहिनि माना फ़िके जे लिहाज़ खां हिकिड़ो माण्हू शीव आहे ॿिया बुनियादी तरह मक़सदु आहे त पीपल पार्टी या नवाज़ लीग सां रहिया पर उनखे सीट न मिली त पंहिंजे पावर कॉरिडोर में इन थियण लाइ उन्हनि जे खां मक़सदु आहे सीट घुरी वरिती आहे सूबाई असैम्बली ऐं नेशनल असैम्बली ते उहे कंटेस्ट कनि पिया इलेक्शन त मजमूई तौर ते सिंधू जी जेकी सूरत हाल आहे सिंध खे वॾा चैलेंजेस उन चैलेंजेस खे एड्रेस पीपल पार्टी पंद्रहं सालनि में करे कोन सघी डिलीवर कोन करे एम क्यू एम कराची में रही जो कराची जी पॉलिटिक्स में एम क्यू एम कीजीशन को हाँ रजा हारून फैमिली बी साहब से मिली अनाउंस किया ये भी फाउंडर एम क्यूम्यू एम बुनियादी तरह कराची की सियासत में वफाक तौर नवाज शरीफ मरिम बिन्न फॉर्म भर चनता पीपल पार्टी कंटेस्ट ब्लावल लाहौर में करे तो लाहौर की खबर आ विन को वफाकत तौर उत बीन पी इत बीन पे सारी सिचुएशन मकसद कहे तरफ वे थी जलेक्शन जो माहौल भी न जुड़ो आ नी पॉलिटिशन मकसद आ यानी कि रिटर्निंग ऑफिसर डिक्लेयर कहना कड़ा कॉन्टेस्ट

पाकिस्तान पीपल्स पार्टी में शमूलियत इख़्तियार कयूं आहिनि जेतोणीकि त उहे फिरंदा फिंदा आया आहिनि पीटीआई में बि रहनि उहे इहे जेके अहिड़ा ज़ाइरा आहिनि हाणे त अहिड़ा वाकिया थींदा माण्हू ईंदा त हिन वक़्तु जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी खे कहिड़ी टाइप जी जेको आहे थ्रेट्स या कहिड़े टाइप जूं जेका कंहिं इतिहाद जो सामनो करणो पवंदो ऐं सम्झां थो पाकिस्तान पीपल्स पाटी जेका साईं ॻाल्हि पंज अहिड़ा डिस्ट्रिक सिंध जा जंहिंमें जे यू आई ॾाढो टफ टाइम ॾींदी ऐं वाकई साईं जी ॻाल्हि इहा त किथे फिके जे बरक्स माण्हू हुते शामिल पिया थियनि या उते इतादु पिया ठहनि ऐं इहो बि चयो पियो वञे त ख़ुदि लाड़काणे जे सीट में बिलावल खे बि वॾो चैलेंजे ऐं उन हवाले सां मुस्लिम लीग नून ऐं ॿिया जेका ग्रुप आहिनि जी डी ए ऐं मतिलबु उहा वारा ग्रुप जेका बि आहिनि उहे सभु हिकिड़ो करे पीपल्स पार्टी ऐं जे यू आई जो वोट बैंक आहे पंजनि ज़िलनि में जेका बाबाद लाड़काणो शिकारपुर ऐं सखर घोटकी इन्हनि एरिया में हाणे उन वोट बैंक खे जेको आहे सो कीअं ॿिया माण्हू पंहिंजे फेवर में ऐं उहो जे यू आई कीअं कंदे इहो हिकिड़ो हिन पासे चैलेंजे मुंहिंजे ख़्याल में पीपल्स पार्टीअ खे जे जेकॾहिं जे को टफ टाइम कोन्हे त कराची में कराची में आउं इन लाइ थो चवां त पीपल्स पार्टी जी लोकल गोरमेंट आहे उनखां अलावा पीपल्स पाटीअ जो पंहिंजो हिकिड़ो वोट बैंक आहे कराचीअ में ऐं जेको एम क्यू एम जी ॻाल्हि पाण था करियूं उहो असल में एम क्यू जो वोट कोन्हे बानी एम क्यू जो वोट ठीकु जेकॾहिं उन हिकिड़ो ॾींहुं ॿ ॾींहं अॻु बाइकाट जी अपील कई आहे जे केंडिडेट जो फेवर कयो त एम खे उहे वोट न मिलंदा त इहो हिकिड़ो जेको तव्हां ॿिनि इलेक्शन में तव्हां ॾिठो हूंदो त एम क्यू एम जो वोट टर्न आउट इलाही घटि तमामु घटि इन लाइ इन जी वजह इहा हुई जो हुन बाइकाट जी अपील कई त इन सां को फ़र्क़ु कोन थो पवे त रज़ा हारून या अनीस एडवोकेट इहे पीपुल्स पार्टीअ में अहिड़ी एरिया आहे कंहिंजो इंडिविजुअल कराची जी सूरत हाल आहे कराची जी सूरताल में हिकिड़े पासे एम क्यू एम आहे ज़ाहिर हिकिड़ी धुर आहे वॾी धुर आहे छो जो उनजो हिकिड़ो स्ट्रेक आहे त हिन वक़्तु अगरि तव्हां छा सम्झो त नून लीग सपोर्ट करे थी वफ़ाक़ आहे ऐं उनखां पोइ इस्टेब्लिशमेंट आहे त नून लीग जो एम क्यू एम सां जेको हीअं ठाहे गॾोगॾु इनमें जी डी ए जो बि उन कोलेशन त इते कराची में जेका ॻाल्हि जेके उहे सीटूं मलीर या वरी जेके कुझु इलाइक़ा आहिनि जेके स्पेशली पाकिस्तान पीपल्स पार्टी कॉन्टेस्ट बि करे थी खटे बि अचे थी हाणे उते छा सम्झो था उते को पाकिस्तान पीपल्स पार्टी लाइ को प्रॉब्लम क्रिएट थी सघे थो बुनियादी आहे

पावर पॉलिटिक्स की जोड़ में जो भी मू है वो ने इंक्लूडिंग उ समझनता इंडिकेटर है नवाज शरीफ के एस्टेब्लिशमेंट की पुटे सही बुनियादी तरह वोट असो पावर कॉरिडोर में वेरोदार पॉलिटिशियन इंडिकेटर ता कराच में बिल्कुल ही विन कहक शहबाज शरीफ बीए तो विन कलैक्शन थे या सिलेक्शन ऐं हीअ धुरियूं बि उनखे सपोट कनि मां हीअ सुठी ॻाल्हि मु बलोच साहिबु कई त वोट बैंक त उन बुनियादी तरह आहे उहो लंडन वारो जेकॾहिं हिन खे इशारो ॾींदो ऐं पिछाड़ी में मूंखे नथो लॻे त ही को इलेक्शन में बीहंदा ऐं जेकॾहिं बाइकाट जो इशारो ॾिए थो उहो बि कंहिंजे चवण ते असुल जेके धुरियूं आहिनि उन्हनि जे इंडिकेटर्स इहे था अचनि त हिननि खे विन कराईंदा बाक़ी आहे जी डी ए चए थो त मां हुकूमत ठाहींदुमि

वाक़ी में कंहिं बि पार्टी जो अञा ताईं को बि क़िस्म जो मंशूरु हिकिड़ा पुराणा आहिनि जीअं नारा हूंदा हुआ या उहे सभ आहिनि पर न जीअं पाकिस्तान पीपल्स पार्टी ते असां ॻाल्हायूं इन करे पिया जो पंद्रहं साल पाकिस्तान पीपल्स पार्टी हुकुमरानी कई आहे पंद्रहं सालनि में जेको ॾिनऊं जेको वरितो हाणे वापसि जेको आहे इलेक्शन जो मैनिफेस्टो जो को देन था या जो को था एक डिस्कस कौन थे तो डिस्कस को वो उन्हें अमल दरामद को इो कि वो अहम हों ही वोटर वन पालन सागुणा मूसो पा तो फॉर्म सबमिट थे पाकिस्तान पीपुल्स पार्टी जहाँ तकरीबन उ सागुणा मानून जो पैं इलेक्ट थी एकूमत में रहा है आवाम वैंह वा तो उन समझो पा सोशल मीडिया का दौर है सवाल जवाब सके तो

ॿियो हिकिड़ो ॿियो प्राब्लम पैदा थियो माना मैनिफेस्टो जेके अॻे हूंदा जे हुआ जेका उणिवीह सौ सतरि जे इलेक्शन में हुआ उन में इहे हुआ त तव्हांजी ख़ारजा पॉलिसी कहिड़ी हूंदी तव्हांजी लेबर पॉलिसी कहिड़ी हूंदी तव्हांजी एग्रीकल्चर पॉलिसी कहिड़ी हूंदी कहिड़नि मुल्कनि सां तव्हांजा दोस्तीअ जा तालक हूंदा तव्हां पंहिंजी इकनॉमीअ खे कीअं डेवलप कंदव ईअं हूंदा हुआ उणिवीह सौ पंजासीअ में जेका इलेक्शन थी गै़र जमायती बुनियादनि ते उनखां पोइ पंज नुकाती प्रोग्राम आयो हुन पंज निकाती प्रोग्राम में तव्हांखे स्ट्रीट लाइटियूं बि लॻाइणियूं हुयूं सड़कूं बि ठहियूं जेको बेसिकली क़ौमी असम्बलीअ जे, जे उमेदवार जो कमु न हो हाणे फ़र्क़ु अची वियो में बि हाणे मेनिफेस्टो तव्हांजे गटर जी नाली जी ॻाल्हि थो करे कोंसलर माना कमेटीअ जो माण्हू आहे जेको मंशूर आहे उहो हिकिड़ी नेशनल या, एक पार्टी आहे प्रोविंशियल पार्टीअ ते इलेक्शन वारे जो मंशूर इहो इहो जेको प्रॉब्लम आयो आहे इहो उनजे करे माण्हुनि जी तहक बि इहा आहे त भई असां हा सिंध में वॾो डिज़ास्टर आयो ॿोड जो उन बोर्ड जे अंदरि जेका माण्हू मुतासिर थिया आहिनि उनजे लाइ जेका हिननि कोशिशूं कयूं या उन में अञा ताईं कामयाबी हासिल न कई आहे ठीकु ही इहो हिकिड़ो वॾो फैक्टर थींदो जेको पीपल्स पार्टीअ खे चैलेंज कंदो इन लाइ न वोटरफेस्टो ॾिसे न लीडर थो ॾिसे मैनिफैस्टेस्टो हिकिड़ी डॉक्यूमेंट जेको वेलकम बैक नादिन प्रोग्राम मंज़र पस मंज़र में गाल बोल कयूं पिया ईंदड़ इलेक्शन जूं तयारियूं ऐं ख़ासि तौर ते को चूंड अमल हले पे पियो उनजे हवाले सां जेका गाल पान शुरू कई हुई तो भाई इलेक्शन जो ज़ाहिर प्रोसेस हले पे ऐं स्क्रूटनी जो जाकरी ॾींहुं आहे माण्हू ज़ाहिर उनखां पोइ नाला फाइनल थी वेंदा भई कंहिंजा नाला थिया पो ऐं पोइ अञा बि हिकिड़ो ॿ टे मरला आहिनि जंहिंमें हथु खणण वारो आहे पाटी जंहिंखे टिकेट ॾींदी उहे बि हिन सॼी सूरताल में जहिड़े तरीक़े सा कम हले पे तेज़ी सा वेजा वेझा अची असा जेकअप पैं बी कही तोम कॉम्परस जमायतू जो उनको अग्य अच्छे वक्त कुछ गालू ये भी थन पी मुख्तफ जे जिसटीपी है या वरी एस यूपी मुख्तलिफ़े सरबराह कॉम्परस पार्टी जहाँ उ पान में गट वेटा और कुछ अग्य प्लैन थे पो तमझो अच्छा तो कॉम्परस पार्टी एग्जिस कन थी

सिंध में ऐं कश्मीर खां वठी कराची ताईं ॾिसां थो जेके नेशनलिस्ट पार्टियूं आहिनि उन्हनि खे ऑफिसूं कोन आहिनि सवाइ का मर्कज़ी तंहिंजे करे ऐं त बुनियादी तरह पहिरियों चवंदो आहियां त बाबा इहे पार्टियूं आहिनि ई कोन हीअ सकाफ़ती ऐं सोशल हिकिड़ा ग्रुप्स आहिनि hmm. जेके साॻिया ई माण्हू वेही डायलॉग कनि था hmm. साॻी ॻाल्हियुनि ते ऐं तव्हां ॾिसो त कराचीअ में टो नी मिसाल तरह सिंधी आबादी खे मसमार कयो वियो यारहं सौ सठि घर आहिनि उन्हनि जे पाड़े में ई पठाणनि ऐं ॿियनि जा घर आहिनि उन्हनि खे कालोमाइज़ कयो वञे थो ऐं मले ते जेको या अंदरि जेको गंद जो वाह वहे थो उते या ॿारहं सौ घर उन्हनि खे तीसर टाउन में ॾिना अथनि सिंधियुनि लाइ मक़सदु कुझु न आहे त सिंधी जेकी लीडरशिप आहे काल ताईं मूंखे कंहिं अख़बार में बयानु ॾिसण न अॼु आयो अयाज़ लतीफ़ जो हिकिड़ो बयानु मूंखे ॾिसणु तंहिंजे करे रूट्स में न आहिनि

मुम्किन आहे हिकिड़े कोशिशि कनि था त हिकिड़ी सीट खणी ॿियो आहे तव्हांजो अयाज़ लतीफ़ अली जो बीहे थो हिते अयाज़ लतीफ़ अली जी वोट बैंक तव्हांजे साम्हूं आहे बाक़ी जेके हिकु ॿ नाला आहिनि उहे त ॼण त काला काल जी पैदावार आहिनि तंहिंजे करे नेशनलिस्टनि खे वॾी महिनत करिणी पवे अयाज़ लतीफ़ अली जो जी डे में अंदरु वेठो आहे काल बि वेठो फिरसा पागारे वटि हाणे उन्हनि जी वोट बैंक त मथां हिते बि कोन आहे सो तंहिंजे करे मूंखे नथो लॻे त ये चैलेंज कबूल क्या पब्लिक में बलोच खड़ी बलोचन असेंबली में भी आवाज़ आलोचन सेनेट में आवाज आ बलोचन इस्लामाबाद में मायरंग रूप में आवाज़ बुलंद थे तो असेंबली में पोचन से चौथ आउं सम्झा थो त जेका कौप्रस सियासत सियासतदान उन्हनि जेको इन्हनि खे जेको टाइम वर्क करणु खपे जेका पंहिंजे कॉन्स्टिट्यूंसी ठाहिण में खां वठी माना इलेक्शन कमीशन में वञनि पंहिंजी कॉन्स्टिट्यूंसी ठाहिनि पंहिंजे वोटर खे इंश्योर इन कनि पंहिंजा वोटर दाख़िलु कराइनि ऐं जेका हिननि जी इंतिखी मुहिम हले थी न इलेक्शन वारी चूंड वारी मुहिम हले थी उहा हले थी इलेक्शन जे टाइम ते थोरो इहो तजुर्बो करणो पवंदो त इलेक्शन हिकिड़े जेका पोलिंग ख़तमु रिज़ल्ट खां पोइ ॿी इलेक्शन जूं तयारियूं कबियूं आहिनि ठीकु आहे न त हिकिड़ो हिकिड़ो इहो वॾो माना हिन में आहे हाणे पहिरियों दफ़ो हिकिड़ी ॻाल्हि जेका सुठी थिए उहा इहा त जीअं डॉक्टर कादर मुंसी खोलो चयो त असां हिते फुल अयाज़ लतीफ़ खे सपोर्ट कंदासीं ठीकु मिसाल जेकॾहिं असां ॾिसूं हूअ त पाण चऊं था पीर वॾेरा जागीरदार कासमाबाद जे हलके में कहिड़ा पीर कहिड़ा जागीरदार कहिड़ा वॾेराटी छो नथो माना असां खणी ॾिसो न सोशल मीडिया ते तकरीर करण ते शेयर करण ते वोटर शायदि घटि अचे तव्हांखे बाक़ाइदे ग्राउंड में वञी छह सत महीना पहिरीं कमु करणो पवंदो जॾहिं इलेक्शन कमीशन चए थी त पंहिंजे अव्हांजे कॉन्स्टिट्यूंसीअ में मसलान त चऊं अव्हांजा वोटर किथे रजिस्टर आहिनि इहो जेको पहिरियों आहे न जेको तरीक़ो उनखां पोइ इलेक्शन वारो खां ॿ टे ॾींहं अॻु पंहिंजे पोलिंग एजेंटनि जी ट्रेनिंग उन खां रिज़ल्ट ऐं रिज़ल्ट में जेका कल्कुलेशन थिए थी उहो सॼो हिकिड़ी पूरो हिकिड़ो उन प्रोसीजर खां सवाइ सिर्फ़ु पाण तकरीर करण या सोशल मीडिया ते अचण सां वोटर मोबाइलाइज़ नथो थिए सही मिसाल के अहिड़ा इलाइक़ा मिसाल कासूमाबाद में हिननि में हाणे हिकिड़ो प्रॉब्लम आहे उहो प्राब्लम इहो आहे त जेका कासूमाबाद या हिन हैदराबाद जे हलके में जेका जेका इलेक्शन माना तव्हांजी पीपुल्स पार्टीअ आहे उहा उन वटि हीअंर मेयर जो बि उहिदो आहे मुंसिपल कार कार्पोरेशन मेट्रोपोलिटन कारपो मेट्रो मुंसिपल जो उहिदो बि आहे हाणे हुननि वटि ॾिसो न हाणे हुननि वटि हिकिड़ो इहो आहे आहे किथे नाली ख़राबु थी वई हुननि वटि हींअर हुनन हुनन आहे मौक़ो हा उहो ॾेई सघ जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जहिड़े रूट ग्रास रूट ते कमु करे थी त हुननि जा माण्हू मौजूदु आहिनि ऐं उहे था ऐं दुख सुख में ऐं इहो बि बैनिफिट पाकिस्तान पीपल्स पार्टी खे पार्टी स्ट्रक्चर माना सॼी सिंध जे तमामु डिवीज़न में आहे तमामु डिस्ट्रिक में आहे तमामु यूनियन काउंसल में आहे इवन वार्ड ताईं आहे ठीकु इहो जो जेको इनखे बेनिफिट थो थिए न जेको सियासी जमातियूं नथियूं सम्झनि त पीपल्स पार्टीअ खे पंहिंजूं माना ग़लतियूं पंहिंजो करप्शन या बेड गवर्नेंस हिकिड़े साम्हूं सोशल मीडिया जे अंदरि आहे पर उहो जेको पार्टी स्ट्रक्चर आहे तव्हां पी एम एल ए इन खे पार्टी कहिड़े केड़, डिवीज़न में हुन जा उहिदेदार पूरा आहिनि तव्हां पीटीआई खे ॾिसो कहिड़े उहिदेदार इवन असांजे कॉम्प्रेस पार्टियूं मिसाल एस यूपीअ खे अगरि ॾिसूं त इहा बेसिकली मांझंदि सतरंज

त उन में जेका मूवमेंट हूंदी आहे हिन वक़्तु जेका तव्हां चयो त मूं तव्हांखे त नज़र कोन आई त ज़ाहिर हींअर कोनि नज़र बि कोन पई अचे अञा ताईं उहो जेको शुरू थियो बि कोन्हे त हिन वक़्तु जेका सिचुएशन क्रिएट थिए पई भई त जेको आम वोटर आहे वोटर खे जेको मोबलाइज़ करणु ज़ाहिर सियासी पार्टियूं त कंदियूं पर जेको हिकिड़ो सियासी समाजी माण्हुनि जो जेको हूंदो आहे त भई अख़लाकनि वोटर ते कमु कजे अॼुकल्ह माण्हू कुझु सेशन्स कनि पिया त भई वोटरनि खे अहिड़े रीति जेको तयारु कजे त भई तव्हां सुवाल कयो त इहो जेको आहे जेको सिलसिलो गुज़िरियल इलेक्शन खां शुरू थियो आहे हिन भेरे छा बसि कुझु वधीक त इन में, में तेज़ी ईंदी आहे बिल्कुलु बिल्कुलु मां पाण उते ऑब्ज़र्व कयो त नौजवान इहे बिल्कुलु इमोशन कया तंहिंजे करे असांजो पॉलिटिशन तकिड़ो फील्ड में नथो वञे हुनखे ख़बर आहे त सुवालु पैदा उथंदो हिन वक़्तु सुवालु नौजवान जे दिमाग़ में आहे तव्हां वटि ही वॾो हथियारु आहे एंड्रॉइडिड फोन जेको आहे उन एजुकेशन एडुकेट किया सोसाइटी के घुर्ज शुछ। त मिसाल तरह जी ई काउंसलर वो कम असो असैम्बली मेंबर करे तो असैम्बली मेंबर का या लेजिसलेशन कम कानून खास कर प्रोजेक्ट में कम कर व्यू शुकू जो उनग्री एंड डिसग्री इंटरनेशनल पॉलिसून या वा प्रोजेक्ट लांच बैंक वर्ल्ड बैंक असेंटो स्ट्रक्चर को इकोनमी तव्हांजी फेल आहे तव्हां वटि को बि अहिड़ो प्लान कोन्हे उहा छो थी चए यानी असांजो सॼो सारो हिकु साथी ढांचो वेहिजी वियो आहे त नौजवान बिल्कुलु सुवाल कंदा ऐं चैलेंजेस ईंदा बाक़ी बुनियादी ॻाल्हि आहे मूं हिते गुलमंद जखराणी जो फोटो ॾिठो ॿई गुलमंद जखराणी मुंहिंजा मां इतफ़ाक़ सां मास्तर रहियो आहियां पंजेतालीहनि सालनि खां शागिर्दनि मुंहिंजा इहो hmm. गुलमंद जखाणी ॿियो जेको आहे कंदकोट जो मां hmm. सोचियां बसि इनखे पीपुल पार्टी छो न थी टिकेट ॾिए वर्कर क्लास जो अॼु ताईं ईअं ॻाल्हाईंदो hmm. आहे ज़रदारी आॾो बि ॻाल्हाईंदो बेनज़ीरा एॾो बि ॻाल्हाईंदो आहे ओबामा एॾो बि ॻाल्हाईंदो त वर्कर खे पीपुल पार्टी बि नथी खणी अचे जेतिरो न को रोटी कपिड़ा मकान प्रोग्राम आ, जो प्रोग्राम आहे इक सादी तरह दुल्काली भुटे जो बि प्रोग्राम हो त मुतासिद क्लास खे लेबर खे हरी मज़दूर खे मथे आणींदा त असांजी पार्टियूं मथे वर्कर खे छो त न्यू लिब्रल क्लास जेको पैदा थियो आहे जंहिंजे वात खे रतु लॻियल आहे तव्हां ॾिसो था त उहो न्यू लिबरल क्लास वरी पोइ ड्राओ आहे ऐं उहो का बि इकसादी समाजी तब्दीली नथो चाहे सवाइ पंहिंजे वजूद ते पंहिंजे चारि पंज शादा शादा रत चुस ख़ानदान आहे उन्हनि खां सवाइ तंहिंजे करे समाजी ढांचो तॾहिं तब्दील थींदो जॾहिं असांजे पॉलिटीशन में इहो समाजी जागरूकता वारी सोच अचे पर नौजवान हिन ॾाढो में <laughs> अच्छा ईअं हुजे त बहितर हूंदो त मुसा ज़र इलेक्शन जी प्रोसेस जी ॻाल्हि कयूं पिया त पाण वटि मुआशी जेके मुश्किलातूं ॾाढियूं रहियूं आहिनि गुज़िरियल जेको सॼो टेन्यूअर हीअ ही जेका कुझु टाइम नून लीग खे मिलियो उहो हुजे वरी उनखां पहिरीं जेको पी टी आई जी गोरमेंट रही उनमें बि जेको मुआशी बोहरान रहियो हिन वक़्तु बि मुआशी बोहरान आहे अहिड़ी रीति जहिड़े तरीक़े सां मुआशी बोहरान आहे उन सॼी सुरताल खे ॾिसंदे

त नौकरियूं केतिरनि खे ॾिबियूं ऐं नौकिरियूं हिनजो हल न आहिनि ऐं पोइ वरी जेका करप्शन थिए नौकरियूं ॾियण में सवाइ एजुकेशन ऐं यादि हूंदो एॾी ख़्वाजा जे टाइम ते पुलिस जी हिकिड़ी भर्ती थी ऐं हींअर जेको सरदार शाह वारनि जो हीउ जेको पीरियड हो इन में जेका एजुकेशन जी थी मेरिट बा, ते बाक़ी नौकिरियूं हाणे तव्हांजे सिंध सिविल सर्विसिस ते जेकॾहिं सवालु थियनि इन खां वधीक पोइ छा आहे त पहिरीं ॻाल्हि इहा त नौकरियूं माण्हुनि खे बि इहो ध्यान में रखणु खपे त नौकरियूं जेके आहिनि सभिनी माण्हुनि खे न ॾेई सघनि त पोइ तव्हांजो ॿियो आहे ॿियो मुआशी हब आहे जेको सिंध में ॾिसूं त एग्रीकल्चर सही हाणे माण्हुनि खे तवक करणु खपे त पार्टियूं पंहिंजे एग्रीकल्चर जो मैनिफेस्टो कहिड़ो थियूं ॾियनि सही पंहिंजे पार्टी पंहिंजे एग्रीकल्चर में कहिड़ा नवाणा आणींदी छो जो एग्रीकल्चर सां गॾु कॉटेज इंडस्ट्री आहे एग्रीकल्चर सां एग्रो इंडस्ट्री आहे एग्रीकल्चर सां एक्स्पोर्ट इम्पोट पैदावार असांजो मसलो इहो आहे त सिंध जो जेको माण्हू आहे सिर्फ़ु पैदावार ताईं त हथ हथ आणे थो उहो पैदावार मूंसां जेकॾहिं फुटी हुनजो फुटी पैदा कयईं हाणे फुटीअ में केतिरा पेस्टिसाइड इस्तेमालु कयईं केतिरो माना बांण इस्तेमालु कयईं फर्टिलाइज़र इस्तेमालु कयईं उहो पॉलिसी उन ते ॾिसे न त पॉलिसी में कहिड़ियूं आहिनि जो उन्हनि खे सस्तो ऐं उहो कीअं थो मिले पोइ फुटी निकिती धागे जे मिल में जीनिंग में आई उते आहे धागे में आई उते असांजे माण्हू जो कोरोन ख़तमु को

प्रोग्राम जेको सो न ॾिनो हींअर मौक़ो आहे साईं जे जेको ॿुधायो न इहो जेको रखियो मोबाइल इन सोशल मीडिया ॾाढा अजीब क़िस्म जा नवां रुख पैदा कया आहिनि ऐं तव्हांखे इहो ख़बर हुजे त इन सोशल मीडिया जे, जे बुनियाद ते

साईं बुनियादी ॻाल्हि इहा पहिरियों त इकसादी बोरान असां हथु वठी असांजो पॉलिटिशन पैदा कयो जीअं त ही ज़रई मुल्क आहे तव्हांजी सैकेंटी खां अठटीह सैकड़ो ज़राइत ते बि डिपेंड करे थो ऐं डेटा में वेंदा बि चारि तव्हां वटि यूनिवर्सिटियूं ॿ सॉलिड यूनिवर्सिटियूं आहिनि ॿ कागज़नि जूं यूनिवर्सिटियूं यून यून ठहियलु फैसलाबाद ऐं टंडोजाम एक्ज़िस्टिंग यूनिवर्सिटीज़ आहिनि कुझु कनि थियूं ठीकु आहे पर उन्हनि हिन ते त गट घटि में 100 हिक सौ ज़रे यूनिवर्सिटियूं हुजनि जेके बुनियादी एजुकेशन कनि छो जो ज़रे तव्हां ॾिसो कोविड जॾहिं लैंच थी त सॼी दुनिया में अढाई करोड़ माण्हू हुआ ऐं तव्हांखे ॿाहिरा बचाइबियूं इटलीअ जूं रोम जूं लंडन जूं अमेरिका जूं ज़राइ तव्हांखे बचाए वई छो जो उहा तव्हांखे सनतान जी डाउन थी वई ग्राउंड थी वई जहाज़ भी विया स्टॉप त ज़रात हली ज़रायत जेकी हुई तव्हांखे खणी आई वॾे मखां वॾी दुनिया जी सनत ज़रायत आहे ऐं हिन मुल्क़ में शुरू खां वठी सवाइ अयु जे दौर में जेके लैंड रिफॉर्मेशन आहियूं बि भुटे साहिबा जो ऐं चवां थो तव्हांजे टी वी जी तरफ़ सां सभिनि पॉलिटिशन खे त लैंड रिफॉर्मेशन जो हंगामी तरह पंहिंजे प्रोग्राम में नुक़्तो रखनि लैंड रिफॉर्मेशन खां पोइ ॿी ॻाल्हि इहा आहे त बुनियादी तरह एजुकेशन वल्ड वञे पई ग्लोबली जीअं साईं चओ त लाहौर में वॾो चैलेंज आहे ऐं ख़देजा शाह शी इज़ नॉट अ वर्कर या वर्किंग क्लास जी न आहे जनरल झंजुआ जी ड्यूट्री आहे ऐं पाण वॾी फैशन डिज़ाइनर आहे ऐं उनखां सवाइ फिल्म मेकर आहे त हिकु ॿारड़ी उहा माना जेका ब्लूमिंग एज में आहे त उन्हनि सां उहे जेके चैलेंजेस पाकिस्तान खे न इन इलेक्शन खां पोइ ईंदा ऐं तव्हांजी डॉमिनंसी तव्हांजो ॾिसो जेके रूल कनि थियूं कुवतूं धुरियूं जेके परदे पुठियां वेठियूं आहिनि उहे चवनि थियूं त हिन रियासत खे को चैलेंज थी। दा, न आहे तंहिंजे करे उन्हनि खे अख़ियूं खोलणियूं पवंदियूं ठीकु ज़रायत न भरिणो पवंदो एजुकेशन न अचणो पवंदो असांखे पहिरीं ॻाल्हि हिन में पहिरियों दफ़ो हीअं थियो आहे जो हीअ इलेक्शन फार्म भरण सां ई मशकूक थी वई ए, सोशल मीडिया ते अहिड़ियूं ॻाल्हियूं पियूं अचनि त भई हीउ त फाउं कंहिंखे भरण था ॾियनि कंहिंखे नथा ॾियनि कंहिंखे रिजेक्ट था कनि ऐं इन खां पहिरीं नवाज़ शरीफ़ जे अचण सां इहो कॉन्सेप्ट अची वियो त हीउ वॾी आज़म पियो अचे ठीकु इहो पहिरियों दफ़ो थियो त भई आख़िर मतिलबु तव्हां जेका असां उणिवीह सौ सतरि वारी इलेक्शन खे फेयर पिया चऊं उन वक़्तु बि इलेक्शन खां अॻु इहा ख़बर कोन हुई त भई को शेख मुजिबु रहमान विन कंदो उन टाइम ते इहा ख़बर हुई त सभ खां ज़्यादा कैंडिडेट त जमायत इस्लामी जवा ॿिनी पाकिस्तान मशरकी मगरबी पाकिस्तान में त जमायत इस्लामी कंदी पर हीउ पहिरियों दफ़ो इहो तासुरु पियो अचे त नवाज़ शरीफ़ या पी एम एल एन खे खटरायो त इहो इलेक्शन सॼी मशकूक थी वई आहे ऐं उन में जेकी प्रैक्टिस थियनि पयूं मुख़्तलिफ़ अफ़वाहूं अचनि पियूं मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं पियूं अचनि उहे ख़ुदि हिन अफ़वाह खे जेका असां कनि पिया ऐं टी ॻाल्हि हिन में जेका अलाइंस ठहनि पिया ऐं ॿियो जेको तव्हां पार्टी पंहिंजा हलका छॾे ॿिए था वञनि अवामी प्रेशर आहे पर हिकिड़ी ख़ूबसूरती आहे जमहूरियत जी उहा ख़ूबसूरती इहा आहे त दफ़ो कम अस कम टे ट्रम या चारि ट्रम अहिड़ा आहिनि इलेक्शन थिए पई ऐं पार्टी आहे अमल आहे जंहिंजे करे आवाम जो रिएक्शन रिज़िस्टेंस आहे वरी विच में जेकॾहिं मार्शल्ला या ॿिया अचनि हा त पोइ इहो वरी बि जेका पॉलिटिकल पार्टीनि ॾाढा हमदर्दी हली वञे हा हाणे चारि माना कोई पंद्रहं साल यानी की तव्हां अंदाज़ो करियो त ॿियानवे टियानवे ॿ हज़ार अरिड़हं ॿ हज़ार तेरहं खां वठी मुसलसल पार्टियूं इलेक्शन में आहिनि आहिनि त माण्हुनि जो हाणे सुवालु जेको आहे उहो सियासी क्यादत क्या न आहे इहा हिकिड़ी मुस्बत तब्दीली आहे जे जंहिंमें जेतिरो वधियो आहे साइंटिफिकरिए पंहिंजी सोच रखे थोरा चाहींदो त उनजो जेको चूंडियल निमाईंदो हुजे उहो बि उन्हनि जी लेवल जो हुजे लाइ